सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। कल जे चांद लौकल तब 12 तारीख से शुरू हो जाए पवित्र रमजान के महीना। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अरुणाचल प्रदेश में सेला टनल के कैलन उद्घाटन। गृह मंत्री अमित शाह पालीगंज में परिवारवाद पर खूबे बरसलन। तमिलनाडु में कांग्रेस डीएमके और कमल हसन के साथ कैलन गठबंधन। उत्तर प्रदेश में होली के अवसर पर उज्ज्वला योजना के अंतर्गत गैस फ्री दिल जाए। मंगल पांडे, अनामिका सिंह और लाल मोहन गुप्ता बिहार विधान परिषद में बीजेपी के होतन उम्मीदवार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कल बाबा विश्वनाथ के कैलन रुद्राभिषेक, वो बनारस में रोड शो भी कैलन। पूर्वी चंपारण में दूगो एटीएम काट के चोर उड़ा ले गलन 13.78 लाख रुपया। चुनाव के घोषणा होवे से ठीक पहले चुनाव आयुक्त अरुण गोयल दिलन अपन इस्तीफा। राष्ट्रपति इनका इस्तीफा के मंजूर भी कर लेलन। पटना के बालू कारोबारी सुभाष यादव के 6 ठिकाना पर ईडी मारल छापा, 2 करोड़ रुपया नगद बरामद कैल गेल। चेक गणराज्य के क्रिस्टीना बनलन मिस वर्ल्ड। आसिफ अली जरदारी लेलन पाकिस्तान के राष्ट्रपति पद के शपथ। ऊ 14वां राष्ट्रपति होतन, ऊ दोसर बार राष्ट्रपति चुनल गेलन हे। कंबोडिया में 245 गो युवक अजब वर्ल्ड रिकॉर्ड बनैलन। ऊ गोदी में अपन माय, बहिन या गर्लफ्रेंड के उठा के ई रिकॉर्ड बनौलन। शेरघाटी टोल प्लाजा पर पकड़ल गेल 2.74 करोड़ के सोना। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 497 के आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता सभापति सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन सहज कुमार कैलका। गया नगर निगम 561 करोड़ के बजट पर लगौलक मोहर। गया से आनंद विहार लेल चलावल जाए होली स्पेशल ट्रेन। और अब कुछ खेल के समाचार। भारत इंग्लैंड के 5वां टेस्ट मैच में 1 पारी और 64 रन से हरा के सीरीज 4-1 से जीत लेला। यशस्वी जायसवाल बनलन man of the series. England के तेज गेंदेबाज जेम्स एडरसन 700 विकेट ले वाला दुनिया के पहला तेज गेंदेबाज बन गलन। रणजी ट्रॉफी के फाइनल मैच आज मुंबई और विदर्भ के बीच खेलल जाए। WPL में मुंबई गुजरात के हरा दिलक। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।